जय जोहार संगवारी हो। तो आप मन के डिमांड में एक बार से फिर से मैं हा डिजिटल प्रिंट के साड़ी लेके आ गे हूँ संगवारी हो। अउ अभी आए हे नया स्टॉक, वो वाले रेंज से थोड़ा से कम रेंज में। तो देख सकत हो, मैं पहिने हूँ संगवारी हो, आप मन के डिमांड रहिसे, दीदी ते पहिन के दिखाए कर, तब ज़्यादा अच्छे से पता चलथे साड़ी के लुक, ऐसे करके। तो चलो संगवारी हो, मैं पहिन के दे दिखाए हूँ आप मन ला साड़ी के लुक ला। तो आप मन देख सकत हो कि पहिने के बाद ये साड़ी कुछ ऐसे लगने वाला हवय। अउ ये रेडीमेड ब्लाउज हरे संगवारी हो, अउ ना एकर जेन ब्लाउज दे तेन ह प्रिंटेड हे, अउ एकर ना पहिने के बाद कुछ फुल लुक ऐसे लगत हे, देख सकत हो एदे। बहुत खूबसूरत हे संगवारी हो। अउ ये ना डिजिटल प्रिंट के साड़ी हरे, देखो। अउ एकर जेन कपड़ा हे ना, वो बहुत ज़्यादा मुलायम हे, बहुत ज़्यादा मुलायम हवय। अउ ना एकर जेन पट्टी लगे संगवारी हो, देख सकत हो, एमा पूरा स्टोन के काम दिए हुए हवय, देख सकत हो, सिरोस्की लगे हुए हवय। तो ये पहिने के बाद बहुत अच्छा लगथे संगवारी हो, एकदम स्टाइलिश लुक आथे। तो देख सकत हो, मैं पहिने हूँ, ओकर बाद कितना जबरदस्त दिखत हे। तो आप मन ह दिए हुए नंबर में ऑर्डर बुक कर सकत हो। अउ एमा एक अउ कलर हवय, ओला दिखा देत हूँ। तो संगवारी हो, यही में एक कलर मिल जही, आप मन ला देख सकत हो, ये ह हल्का लाइट पर्पल लेवेंडर कलर में आप मन ला मिल जही, देख सकत हो कितना ज़्यादा खूबसूरत हे। अउ एकर प्रिंट ह जब पहिनबे ना तब अच्छा लगथे संगवारी हो। तो देखो, ये पूरा खुले के बाद कुछ ऐसे लगत हे, देखो कितना जबरदस्त हे संगवारी हो। ये देखो एकर साड़ी हे, देखो कितना जबरदस्त हे, पूरा साड़ी भर पट्टी दिए हवय, पूरा साड़ी भर पट्टी दिए हुए हवय संगवारी हो, देख सकत हो। अउ एकर ना जेन क्वालिटी साड़ी के बहुत ज़्यादा खूबसूरत हे। अगर फ्री हैंड पहिनबो तो कुछ ऐसे दिखही, देख सकत हो। अगर आप मन ला स्टाइलिश दिखना हे तो ये वाला साड़ी बेस्ट हवय। पार्टी वियर हे साड़ी हे संगवारी हो, पार्टी वार्टी में आजकल सब ऐसने ही चलत हे डिजिटल प्रिंट। अउ आप मन ला ट्रेंड के हिसाब से चलना हे तो ये वाला साड़ी आप मन के लिए बहुत अच्छा हे। तो देखो, ये पूरा साड़ी में यही प्रिंट मिल जाही संगवारी हो। अउ ना पूरा पट्टी भरे हुए हे, देख सकत हो, स्टोन से। अउ एकर जेन ब्लाउज आही तेन ह देखो प्रिंट में आही, एदे कितना जबरदस्त दिखत हे। अगर ये वाला ब्लाउज ला आप मन नहीं सिलवाना चाहत हो तो ऐसने व्हाइट कलर के ब्लाउज में भी पहिन सकत हो, एकदम रिच लुक आही संगवारी हो ये वाला साड़ी ला पहिने के बाद। ओकर बाद नेक्स्ट साड़ी ये हे संगवारी हो, देखो कितना जबरदस्त हे डिजिटल प्रिंट में ही। अउ ये ह आने वाला हे नीला कलर में, नेवी ब्लू में, देख सकत हो। कई झन ला ये मोबाइल में काला कलर दिख सकथे, लेकिन काला कलर नो हे, ये नेवी ब्लू कलर हरे संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हो, ये खुले के बाद कुछ ऐसे लगत हे। अउ एकर पूरा साड़ी भर में सेम प्रिंट आने वाला हे, देख सकत हो। अउ ये कितना ज़्यादा शाइन करत हे, ये डिजिटल प्रिंट के साड़ी हरे। अउ ये लगाए के बाद कुछ ऐसे लगही संगवारी हो, देख सकत हो, इतना जबरदस्त हे साड़ी ह, बहुत ज़्यादा खूबसूरत हे। तो आप मन ह ऑर्डर कर सकत हो। ये देखो, सामने से पूरा दिखावत हो आप मन ला। अउ ये ना जो सिंथेटिक कपड़ा रहिथे वो कपड़ा नो हे, ये अलग ही सॉटन कपड़ा हरे। तो आप मन ह ऑर्डर कर सकत हो। ये देखो कितना जबरदस्त हे संगवारी हो, ये भी व्हाइट कलर में चल जही ये साड़ी भी हे। तो देखो बहुत ज़्यादा अच्छा हवय। अउ ना एकर जेन ब्लाउज हे तेन ह कुछ इस प्रकार से ब्लू कलर में, नीला कलर में, नेवी ब्लू कलर में आने वाला हे। देख सकत हो कितना जबरदस्त लगत हे ये साड़ी ह। तो येला मैं ह कुछ ऐसे करके दिखा देत हूँ तो आप मन ला ज़्यादा अच्छे से समझ में आही संगवारी हो। ये देखो, ये कुछ ऐसे लगही संगवारी हो जब पहिनहू तब। देखो एकदम स्टाइलिश रिच लुक आने वाला हे ये साड़ी ला पहिने के बाद। ओकर बाद नेक्स्ट डिजाइन ये वाला हे संगवारी हो, देख सकत हो। अउ ये एकर जेन कलर हे ना, वो बहुत ज़्यादा यूनिक कलर हे, देख सकत हो। प्याजी कलर के बॉर्डर लगे हुए हे, देख सकत हो, बहुत ज़्यादा खूबसूरत हे ये कलर हा। अउ ये साड़ी के डिजाइन भी बहुत ज़्यादा अच्छा हवय। तो चलो, येला भी मैं ह आप मन ला खोल के दिखावत हव। एकर क्वालिटी बेस्ट हे संगवारी हो, सच में बेस्ट हे। अउ एकर पूरा पल्लू में कुछ इस प्रकार से पट्टी दिए हुए देख सकत हो। अउ पूरा साड़ी भर यही वाला पट्टी आने वाला हे, देख सकत हो, यही वाला पट्टी हरे, बस प्रिंट मन ह अलग-अलग हे। तो ये देख सकत हो, दूर जाए के बाद कुछ ऐसे लगत हे, एकदम शाइन मारत हे, देख सकत हो संगवारी हो। यही पास पता चल जाथे कि साड़ी के क्वालिटी हे कि नहीं हे तेन ह। देखो कितना जबरदस्त शाइन मारत हे भाई। तो आप मन ह येला भी ऑर्डर कर सकथव। अउ एकर पूरा प्लेट कुछ ऐसे हवय, देखो सेम टू सेम हे साड़ी भी ह। अउ एकर जेन ब्लाउज आने वाला हे तेन ह कुछ इस प्रकार से प्रिंट में आने वाला हे संगवारी हो, जेन बहुत ज़्यादा अच्छा लगत हवय प्रिंट ह एकर। अउ ये ह पहिने के बाद कैसे लगही, एला भी मैं ह अपन ऊपर ऐसे लगा के दिखा देत हव, तो आप मन ला ज़्यादा अच्छे से समझ में आही। देखो, लगे के बाद कुछ ऐसे लगही संगवारी हो ये साड़ी हा। और ये भी हा वाइट ब्लाउज में चल जाही, लेकिन वो आप मन के इच्छा है कि आप मन कौन से कलर के ब्लाउज में पहनना चाहत हो। तो देखो कितना अच्छा लगत है ये साड़ी हा। तो आप मन फटाफट दिए हुए नंबर में ऑर्डर बुक कर सकत हो। और ये ना संगवारी बहुत अच्छा है और ना एकदम एला कैसनो है ऐसे गुरमेट भी सकत हो साड़ी ला, कुछ भी नहीं हो, कोई क्रश व्रश कुछ भी नहीं आने वाला है।